जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं नितिन दुबे आप मन ला प्रणाम करत हों, जोहार करत हों। तो आज मैं आ गे हों आज के दूसरा वीडियो लेकर के। हमर करा बहुत सारा वीडियो आत हे। हमर मैनेजर जीवन दास महंत जी अउ मैं मिल के ओला देखत हन। आज थोड़ा तबीयत ठीक नहीं रहिस, लेकिन मैं फिर भी चेक करें और वीडियो ला चेक करत करत अचानक मैं ऐसा वीडियो देखें जिला सुन के मैं अपन आप ला रोक नहीं पाए। आदरणीय श्री मीना महंत जी, एकर ले पहली मैं आप मन के एक ठी गाना अपलोड करे रहें, चौरा म गोंदा फूल। वो गाना बहुत वायरल होइस, बहुत मया मिलिस आप मन के। लेकिन अभी जो दूसरा वीडियो मैं देखें, एमा आदरणीय मीना महंत जी मोर गीत का तैं रूप निखारे चंदैनी ला गाइन हे, अउ अतका सुघर गायकी, अतका कोयली सही आवाज, अउ अतका गायकी के छोटे छोटे चीज जो कि हमर जैसे जो हमन कलाकार हन अउ जो संगीत के जो बारीकी समझथे, ओमन समझत होही कि वो का गात हे। अउ अभी ऐसा गावत हे तो अपन समय मा वो कैसा गावत होही, बाप रे बाप, मतलब मैं वर्ड नहीं हे मोर कना। अउ शायद उस समय प्लेटफॉर्म के कमी होही, ओकरे सेती एक कलाकार मन ला जहाँ होना चाहिए, वहाँ मोला लगत हे कि वो पहुँचे में देरी हो गिस। लेकिन कोई बात नहीं, अब मैं प्लेटफॉर्म लेके आवत हूँ। मैं अपन चैनल के माध्यम से ऐसे ऐसे कलाकार मन ला आप मन के बीच में लेके आहूँ, अउ मैं कोशिश करहूँ कि आने वाला समय में अपन संग में एक दो गीत मैं आदरणीय मीना महंत जी ला मैं गवाए कोशिश करहूँ। मैं बहुत बड़े प्रोड्यूसर तो नहीं हूँ, और मैं जानत हूँ कि आजकल के डिजिटल प्लेटफॉर्म में 3 लाख, 4 लाख सब्सक्राइबर हो जाए के बाद कोई भी चैनल वाला मोबाइल वीडियो अपलोड नहीं करे, लेकिन मैं ये करत हूँ ताकि हमर छत्तीसगढ़ के जो कलाकार मन हे, ओमन ला प्लेटफॉर्म मिल सके। और मैं छत्तीसगढ़ के जनता ला कहना चाहत हूँ कि भैया, ऐसन कलाकार मन के ऑडियो ला, वीडियो ला वायरल करो, एमन के आवाज ला मया दो। कोई जरूरी नहीं है कि हर कलाकार अपन एल्बम बना के आप मन के बीच में लेके आए, अपन रिकॉर्डिंग स्टूडियो से आवाज आप मन के बीच में प्रस्तुत करे। अच्छा कलाकारी ला तो भैया थोड़ा सा सुन के आदमी पता कर लेथे। जैसे चावल कैसे बने हे, दो दाना चेक करके आप मन बता सकत हो कि चावल कैसे बने हे। वैसे अच्छा आवाज, अच्छा गवैया के दो लाइन सुन के आदमी बता दिही कि कैसा गात हे, है ना? तो आप मन सुनो आदरणीय श्रीमती मीना महंत जी के आवाज ला, और ज्यादा से ज्यादा एला शेयर करके बगरा देवो, लाइक कमेंट करके अपन प्रतिक्रिया बताओ, और कोई सुझाव होही तो मोला देवो, और भैया वायरल करके एला 1 लाख व्यू तक पहुंचा देवो, ताकि हमर चैनल के तरफ से ऐसन कलाकार मन के प्रोत्साहन राशि और प्रशस्ति पत्र से मैं सम्मान कर सकूं। और अगर अभी तक हमर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे होइहा तो सब्सक्राइब कर देवो भैया, लाल बटन दबा के, ताकि हर वीडियो के नोटिफिकेशन आप ला मिल सके। जय जोहार। का तैं रूप निखारे चंदैनी, चेहरा हीरा सही झिलमिलावत हे रे, चंदा सही जगमगावत हे। मन ला मोहि डारे मन मतौना, मोला बही बरन मन हा लागत हे रे, बही बरन मन हा लागत हे। तोला प्यार, तोला प्यार, तोला प्यार होगे रे, तोला प्यार, तोला प्यार, तोला प्यार होगे रे। लाखों हजारों म नइये कोनो तोर जैसे दीवाना, कंठ म जादू तोर सांसे के सरगम म मोला बसाना। तोला प्यार, तोला प्यार, तोला प्यार होगे रे। लाखों हजारों म नइये कोनो तोर जैसे दीवाना, कंठ म जादू तोर सांसे के सरगम म मोला बसाना। बन जा मोर मयारू जोड़ी, बांध ले मया के डोरी। बन जा मोर मयारू जोड़ी, बांध ले मया के डोरी। मोर मन के कोयली गिदगिदावत हे रे, गिदगिदावत हे। का तैं रूप निखारे चंदैनी, चेहरा हीरा सही झिलमिलावत हे रे, चंदा सही जगमगावत हे। मन ला मोहि डारे मन मतौना, मोला बही बरन मन हा लागत हे रे, बही बरन मन हा लागत हे। तोला प्यार, तोला प्यार, तोला प्यार होगे रे, तोला प्यार, तोला प्यार, तोला प्यार होगे रे।